जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अरे, अभी कुछ बोलो यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज के व्लॉग में मैं हा कुछ ऐसे फोटोज और वीडियो शेयर करने वाला हूँ जो हा मोर फोन में हावे। यार, मैं पोज दे रही हूँ, मैं पोज दे रही हूँ। मैं ब्यूटी। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग और वापस से स्वागत है आपका इस नए व्लॉग में। तो आज के व्लॉग को हम करने वाले हैं अपने स्थानीय बोली के साथ, अपने छत्तीसगढ़ी बोली के साथ। तो चलिए शुरू करते हैं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज मैं हा आप मन के साथ कुछ ऐसे फोटोज और वीडियो शेयर करने वाला हूँ जो ह मोर फोन में हावे। और बहुत ही अच्छा फोटो और वीडियो हरे, बहुत ही खुशनुमा दिन के हरे। तो मैं सोचे हूँ आप मन के साथ शेयर कर दूँ। तो का हरे वो फोटो वीडियो, वीडियो में पूरा बने रहो, आखिरी तक बने रहो, तब आप मन समझ पाहू। तो वीडियो ला आखिरी तक जरूर देखो। त संगवारी हो, ये फोटो ओ दिन के हरे जब मोटी ला गर्भ धारण करे 7 महीना हो गे रहिसे, त गोद भराई के कार्यक्रम रहिसे, जेला हमन छत्तीसगढ़ी में संधौरी खवाए के कार्यक्रम भी बोलथन। अउ ये फोटो हरे 8वां महीना के अंतिम अंतिम दिन के, जेन दिन में लल्ला पेट के अंदर ही बहुत खेले, बहुत मस्ती करे, तो हमन सोचेन दो चार फोटो ही खींच के रख लेथन, काबर कि लल्ला ह जब बाहर आ जाही तो हमन ला ये दिन के बहुत याद आही। अउ अच्छा बात तो ये हरे कि हर पिता बनने वाला मन ला ऐसे होथे कि नी होय, मोला नइ पता, बाकी ना लल्ला ह बाहर आए के एक रात पहिली मोर सपना म आए रहिसे, अउ मस्त हाँसत खेलत रहिसे। ओला देख के मोला कंफर्म होगे कि हमर घर तो लड़का ही आने वाला हे। सपना म आए रहिसे, ओकर बिहानेच दिन हरे, 7 जुलाई के लगभग 2 बज के 20 मिनट में हमर लल्ला ह बाहर आइसे, अउ आए में कोई ज्यादा तकलीफ नी होइसे। अउ ये वीडियो ह वो दिन के हरे, जब लल्ला ह अपन नानी घर में रहिसे, त पता नी का मजा आत रहिसे, एकदम मुस्कुरात हे, देखो ना। अउ ये मुस्कान ह हमर लल्ला के पहली मुस्कान हरे, ओखरे कारण एला कैमरा में भी कैद करके रख ले हव। अभी हावन हमन अपन घर में, अउ घर में आए के बाद कुछ कुछ कार्यक्रम भी करना जरूरी हे, वही ला करत हावे। अउ ये हरे मोर पापा अउ मोर माँ, अउ छोटे से बैठे वो लड़की हरे मोर चाचा के लड़की। तो कुछ कुछ कार्यक्रम हे, ओला ओमन करत हावे। देख कैसे देखत हे जानवी के पापा, कैसे देखत रे जानवी ला। गांगरा चोली लेवे पापा का। गांगरा चोली लेवे पापा। उसने का बर्थडे के लेत ला, मोर पापा भगवान का चल दे बड़े माँ, तब। कुछ दिन के बाद हमन लल्ला के छट्ठी करेन, ओ दिन के हरे ये दोनों फोटो ह, अउ आगे छट्ठी के वीडियो भी हे, बहुत मजेदार हे। बाबू ला पाए बर ओकर दादा दादी आहे। एकर दादा घर बना कति रहा है। शरण गुरु जी आज जी। ओकर दादा कहाँ है? अउ वीडियो में देखेच हो कि छट्ठी के दिन ना हमन अपन लल्ला ला बाल कृष्ण के जैसे तैयार करे रहेन, तो बहुत ही अच्छा लगत रहिस, बहुत प्यारा लगत रहिस हे। तो दो चार फोटो भी खींच के रख ले हंव। अउ अपन माँ के अचरा म हाँसत खेलत हमर लइका ह कउखन अतेक बड़ बाढ़ गे, हमन ला पताच नइ चलिस। त अभी तक हमर लल्ला ह अतका बड़े हो गे हे, अउ अभी लल्ला ला चलत हे 5 महीना कंप्लीट होइस ना, अभी 5 महीना कंप्लीट हो गे, एक दो दिन एक्स्ट्रा हो हे अभी। अउ अभी देखो ये खड़ा हो जात हे, खुद से खड़ा नहीं हो पाए, मैं खड़ा करे हंव एला। अभी पलटी बस लेथे, ज्यादा कुछ नहीं, है ना। अभी दूध पिए तो हिचकी भी आवत हे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ह अतकी दूरिहा तक ले रहिस हे, अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू। अउ हाँ यार, ये वीडियो ला कहाँ ले देखत हो, कमेंट में जरूर बता दू। अउ का बोलथे, हमर चैनल में पहली बार आए होहू तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला भी प्रेस कर लू, दबा दू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन आने वाला नया वीडियो में।